सुजाता काले कोठरी खोजत है ना। कहा जाइन का पढ़ाई लिखाई कर बात कहेला। ओकर तो अपने उतना बड़ घर है। ओहरे कच कच गांव कर मांझे चाहिए, हमरे मनक तो किनार में हो जाए नी। निशा पानी में जुन अपन काया के गलात है शनिचर काका। भाग भाग झूठ कहथिस तो काका निशा करी। जान लेके आए हमर सुजाता, गोटा गांव को पढ़ाई लिखाई के सूरज बना देगा। देखो एक दिन सुजाता गोटा गांव कर दुलरी बन जाई। देखबे जल्दी तोर सुजाता शहर घुर जाई। रहलक? हाँ रे रहलक। कतना कर? रौरे बढ़ी राउर 100। हाँ हमर 50 बनी। रमेश सर, अरे कने मोरलिस रे? तोर नौकरी में मोरक सिया चाराए का है। आवत हो। रंगनू 100 रुपया कर सूद कै धाव दिलक रे? भैया कच कच, अरे बही खाता को आपने धेर लिया है और बात के हमसे पूछता है। अरे अब लिखल पढ़ल कर रोब नहीं चली रे, आए गलक और एक पढ़ाई कावली। हाँ से तो एकदम ठीक बोला गुम के, यही बात के तो हम हो सोच रहा था। राह इकर कोनो तिहा करे का होई, उकर पढ़ाई लिखाई बंद करवाए के उकर शहर भेजवा के पड़ी। आए ठहर तेरी की, मोह तो सोचलो जे मोहो पढ़ लेता हल मोराओ जुन रोब रहता। चल चल जनोन कर बोरा मन के भीतरा ले, तुरते रंग बदल दिया गुम के। अरे सुजेता मैया तो बेस काम जुन कर रहा है। तो मोय कहाँ बेकार कहत हूँ, बेस तो करबे करत है। और के रंग बदल लग कहथिस? आए रंग तो तोरे जुन बदलत है, और हमर आदमी हो के दूसर दन जाथिस, धुर झरा नहीं तोहन। ये देखो का लखे बोलती है गुम के, हम और संग छोड़ेंगी बेगर मांगले सब दैला से के है। बेलक अब उतने तेल मांग, जा झट के उसराओ, अंधार होते। सुना थी दिया बाती करक नखे का? आजा ठीके कहत रहे बुधो। का दीदी? मरल घोड़ा घास नहीं खाए। काले मन के छोट करत है दीदी। बिहाने से 36 लो आदमी के भेंट कर चुको, मुदा केवे तैयार न है। ना हो एक दे, मैं तो तैयार हूँ, तो मोके पढ़ाबे दीदी। बुधो तोखे नहीं पढ़ामू बोले भगवानो मुखे माफ नहीं करी, आइजे से पढ़ामू। दीदी अब तो मन के छोट नहीं करब। भाग पगली, तोर नियर समझदार बहिन कर रहते मैं मन मलिन का ले करमू। अरे बसरी के क्या बजाते? बुझात है आज फिर बिरसा दादा के केव कोनो कई है। माने? बिरसा दादा जबर कलाकार है के दीदी, मुदा अब उकर कलाकारी के केव नहीं पूछे। काले कैसेट बाजा और डिस्को नाच कर जुग में अब उ सब के सुनत है दीदी। और अखरा? अखरा ओहे सरहुल और कर्मा में जागलक तो जागलक, नी तो के पूछे दीदी। अच्छा चल। नी दीदी हमरे के बिरसा दादा के ठीक जाए चाहिए। देख दादा क्या है। सुजाता वाह, तू तो चीन ले दा। चिन्हेक तो नहीं है, चिन्हत रहो, झूठ काले कहूं। मुदा तोर संगे आजा साहब कर नातिन गोटा गांव भूल चलाते, से चाइरो करे डाव डाव वाला है, सेहे से चिन्ह लो। जोहार दादा। जोहार। ई पगला कर बसरी से तोखो तकलीफ होइए गेलक। ईसन का ले कहतिस दादा, तोरी बसरी तो मोके नावा डहर दिखाई दे है। आई हाँ बुधो, चला तोहरे के घरे में बतामू, बेरा डूबे वाला है, आजा अंदेशा करबाए। हाँ हाँ चले चाहे, ई पगली के तो एखन हिने आके नहीं रहे। हाँ तुके कांदे के लिए छोड़ दे तो हाल तो बेसे रहे। तो हिया इस बा मोर गोटे गांव घुरा लो। आ गेले रे बेटा, ले सुजाता दीदी दे। का एकर में? तोहे देख ले। टास इते इते। हाँ दीदी कही है कि गंसा के कहब कि गांव कर एको आदमी बाचक नहीं चाहिए ताश कर खेला से। मुदा इतना में नी पूरी हल और गड्डी मंगवा दे, मुदा सब के सीख जाना चाहिए ताश कर खेला। हाँ मैं कहाँ ताश खेले जानो न जे सिखा दे। चुप कर आवारा नहीं तोहन, मोय हिया काका कर सेवा में लागल रहो ना तो तोय मोर पीछे यही सब सीख चलिसला। भविष्यन भेष बनाए के नावा दुनिया के आदमी कहबे, ये के नावा दुनिया के आदमी के लूर लक्षण, चूहा खेलना और आयो आवाज से झूठ कहना। वाह पलटू वाह, यहे थप्पड़ आगे मार रहतले तो तोर बेटा नी बिगड़तक। सुजाता में तो गुण है बुझाएला। सुना थी? कहत रहूं कि मोह चांदो ठिन जाब। जानी तब, अरे गांव कर बेटी है के शहर से आए है, जाकर भेंट कर ले। नी मोहे उकर से पढ़े के लिए जोन पूछत रहो। अच्छा बुढ़ाल सुगा के पोशाक सबक का करबे पढ़ के? छोटे खन से मोर मूर्खे सबक रहे, मुदा हुने बाबा कर और हिने राव रूबा सुता में ओझराले रह गलो। अब कटिक समय मिल जाल सेहे से जोन पूछत रहो। काम में समय मिल जा रहा तो के कोढ़नी नहीं तो कहाँ कर काम का डरे पढ़े टटा लगा थीस नखे जाके कहूं। नी मोय जामू, ई घर में का मोर कोनो कर हक नखे। जा तो गमछा के लान, बड़ा अलग हक वाली, और कोनो दिन पढ़े के नाम ले ले हल झोटा कबरा के अंगना में रख देबू। जेके तक कोई पढ़ के खो जाते, सब पढ़ गए तो अपन धंधा कैसे चली? अच्छा होते भाई, अपन घर में मोर धंधा के दुश्मन बने खो जाते। चल रहे। ई तो रौरा बेस नहीं कर ली काका, मारे के काम नहीं रहे। हाँ ले आजा कहे ना आज पहिल धाम बेस काम कर ले, और नातिन बेकार कहेला। अब का हुई दीदी, गंसा के हकाय नो? हकाय जरूरत न थे, वो अपने आवी एखन उकर एकला रहल दे। तोर मंतर तोहे जान ले। मंतर? अरे मंतर तो मारेला बिरसा, अपन बसरी के बजाई हल आदमी तो आदमी बनकर जानतो बस में हो जाबे। बस बस सेहेले तो मैं बिरसा दादा के लाइन हूँ। मैं तो नहीं बुझलो। अब बुझ के धंधा करबे कि घरों के देखबे? घर ढुकी से आदमी आँख में दिया बाहर के जाई का? माटी तेल आन ले। माफी करू काका, मैया कर बात में लोभाए जा रहा हूँ। एखन बेरा है, माटी तेल लाइन देमू। मोके बताओ बेटी। पाछे बतामू काका, आजा मोर काम बन गेलक, बिरसा दादा आए गेलै। पोथी पेंसिल धराए नचुआबे का? नचुआ मु तो जरूर, मुदा बांसिए धर के और मोहो नाचमु। अच्छा तू नाचबे? इस शहर कर लोयो पोयो छोड़ी खिसको खिसको डिस्को नाच नाची और का? ऐसन बात तब तो दिखाइए दमु का बुधो। हाँ दीदी दिखाइए देखे। रहलक तब रहलक जो कतना कर? 100-100 कर। मंजूर का बुधो? 200 हो जाए काका ना बिसरब। बिरसा दा कल एगो मंदरिया और एगो नगारची के खोजू, सांझ के हमरे मन अखरा जगा। काले हंसी करवाबे सुजाता की आवी जी? आबे दादा सौबे आबे, मोर खातिर रौरे एक दाव जोगाड़ तो करू। से तो मोय करिए देबू। अरे क्यों नहीं आवी हल, मोहजुन नाचमु बुढ़ाए नखो एक। से तो नाचिक में राउर से के पारी काका, हमरे मन के राउर जुन सिखा रही। अच्छा दे अब जात हूँ मैं। देव देव जो। मैं सब जुगाड़ कर रहा हूँ सुजाता, साझी बेरा ले। चल दीदी बिरसा दादा के छोड़ आविला। चल चल। मोर 100 रुपया चल जाई का रे पलटू? कहा जाइन? मोय तो इतने कहमू के रंथु माय चापा कल कर पानी पिए के लायक है। अरे बड़ा दूर से मार ले रे, तब तो ठीके में मोर 100 रुपया चलिए जाई। कैसे? पलटू जैसन बोका आदमी चेठ होले जात है, तब तो मोके नोट हार के जुन पड़ी। का जन का करबे? से दिन तो मोके पढ़े के लिए कहे का आए रहे, मोखू बुदनी कहा का आए रहे, और आज कर सुन ले नी तो अब अखरा में नाचबे अपने। हाँ बेसे लागी जुन सहरिया छोड़ी कर नाच। नावा जुगक नावा छोरी बकली ले खाना चेरे, बेसे डंडा मचके मचके लोए पोयो, बेसे डंडा मचके। चलो जिंदगी सिंगरा। आ गया। वाह बेटी वाह। मैं हार गेलो बेटी। हाँ ये तो बेस नाचलक। हमर रुपया। अच्छा हाँ हाँ ले ले तोर 100 रुपया। और हमर 100 रुपया कर का कैला। अच्छा ले तू ले ले रे बाबा, मैं उकरो में हार लो। ई का दीदी मोके जुआ छोड़ाई के अपने जुआ खेले के लागी। ठीक के कहल गेले पर उपदेश कुशल बहुतेरे। ई बात नखे गंसा, दुनिया में कोनवे चीज बेकार नखे। ताश बनाए वाला का जानत रहे कि कर से केकरो घर ना सोवी, तो बेस काम करबे उ बेकार नी जाई। हमरे आजा से बाजी लगा रही बेस काम करेले, और तुह जुहा खेलत रहीस बेगर काया खटा ले रुपया कमाए ले। अब तोहे कह हमरे बरजली से गलती कि तोय कर ले से गलती। फिर मोर से गलती हो गलक दीदी, अब मैं बूझ गेलो। अरे के गिरला है का जाए, चल तो देखती। अरे इ तो सनीचरा काका है के का भेलक? ए पचू देख तो काका के का हो है, तनी उठा तो। अरे इके का उठाबे दीदी, निशा फाटी हल अपने उठ जाई। चुप कर, चल उठाओ। अरे इकर ते है दशा हके रात भर मतवारी। देख ले दीदी मैं का कहत रहो। हाय रे दशा। काकी देले काका के संभराओ। जा तनी भीतर पटिया पर सुताए रख पचू जा। आ बेटी बैठ। का के बैठ मु काकी, रौरे जाओ काका के आगे संभराओ। अरे छोड़ो ना काका के रे, ई कोनो नवा बात है के जे तोय बैठ। इकर माने रौरे काका ऊपरे कोनो ध्यान नहीं देविला। मोय का ध्यान देऊ बेटी, ई कोनो नवा बात है के जे मरद जाइत है जैसे पसंद लागेला तैसे रहे ना। वाह काकी वाह, मरद पी के नाली में गिरल रही और जनी को बेस कही। का करी था, जनी के कामे है मरद के कहल करना अच्छा हुआ पोसना। और आपने पीना जनी कर काम न खे। छी छी छी, जनी काले पीबी, ऐसे मरद कहे तो पीबो जोन करी। जनी उतना अबर नखे काकी, जनी जाइत नी चाही हल मरद कहियो निशा पान नी करी। का कहत हिस? मैं एकदम ठीक कहत हूँ। पढ़ लिख रहा तली हल रोरोहो जानती जे आदमी से जनी जाइत कोनवे में कम नखे। अच्छा एगो बात तो कहू। कहानी? पलटू काका कहत रहे जे सुखू शाह से काका रोजे पैसा लेवे ना। लेवे जून तक घर चलाई के ले तो लेके पड़ी। सेठिए का देबे दीदी, सब जमीन के तो बंधी रख दे हैं, हाय कोनो बाचल। घर घर देखा एके लेखा, सब तो ऐसने करेला ई गांव कर। सोग नी काकी, जोन घर कर जनी जाए तो अपन जोर के जाइन न खाए सेहे घर अंधार होते। मैं देखते आहूं मरद मतवारी करके तासर जुहा में डूबला है और जनी जाए कमाई के लिए कमर तोड़त है। से तो ठीक के कहत हिस बेटी। काका के संभराओ काकी और अपन घर के बचाओ। अब तो तोहे डहर दिखावे बेटी। अरे अरे गते कर रे। अरे ई दिन शनिचर के नींद देखत हो रे। अरे का को देखेगा गोम के, ये बिना मतवारी कर कर के खटिया जून धैर लिया है। अच्छा हाँ। तो के पहले जुन कह के रहे, अब कैसे हुई? हाँ आप तो भैया कचकच। का कचकच रे? अरे उसका ठेपा तो लिया हुआ नहीं है गोम के, कहूँ ये गिरल में ऊपरे गया हाल है। अरे गते बोल रे, रापन घरे गो सती सावित्री बैठल है, से के काले भूलिसला है? आज नी तो मोर असल चेला लखे गोटिया ही। हाँ सुना थी हाय गया आयो। अरे कान होना रहे का रे? अरे झाट के बोलो गोम के, नहीं तो सच में होना आएगा। हाँ झाट के बोलो। हाँ हाँ आवत हो। बिरसा दादा आज एगो नावा गीत बनाए का है। नावा गीत? हाँ दादा, ये गीत में रौरे सबके जगाए के बात कहू और कहू जे पढ़े के लिखे के ले कोनो उमेर नहीं होवेला। ये तो बड़ा नगद बात कहले, मुदा तो सोझे पढ़ाई का ले चालू करत थी। ये दादा इतना कौन बात के तो नहीं बुझले, बेगर गीत गोविंद के पढ़वाई होले दीदी के मिलल तोरे सन दादा हिया ठठी। ई बात नखे बुधो, असल में पढ़ाई लिखाई से मिलेला दुनिया संसार कर ज्ञान, और गीत गोविंद से बनेला संस्कार, और एहे से बनेला समाज। गीत से समाज कातर बनी की दीदी? देख गनसा, तो कटिक मटिक पढ़िस, एगो किताब दे देब हल एकला पढ़ लेबे, मुदा एकले में नाचे पारबे? जबले गीत नहीं होवी, बांसी नहीं बाजी, मांदर और नगेरा कर ताल नहीं होवी, आदमी कैसे नाची? माने ये काम समाजे में हो सकेला। सेहेले मैं सोचो जे पढ़ाई लिखाई कर काम के इकर संगे संगे करे का है। अच्छा ये गीत में और का जोरे कोई से तो बता। हाँ दादा, और जोरू जे पढ़े के लिखे के सीखे के ले अपन काम के बंद करे के जरूरत न है, काम धंधा कर संगे संगे के सीखे का है। वाह यो सुपे बता ले सुजाता। कटी गीत एगो बनाए के तो बताओ दादा। कहले गीत नहीं बनेला, पहले मन में गुनमू तब जुन गीत बनी। आज दिया बाती कोनो न खे, मैं अंधार होते, अब काइल है जुमल जाए। हाँ चल चल। शिक्षा की दिया बारी।